ना पीछा से पिठैया ये साली। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अभी आप लोग जो झलकी देखनी है ऊ बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह जी के नया होली गाना के बारे में जौन के नाम बा पिठैया। जी हाँ, तो स्वागत करत तानी आप सबके भोजपुरी प्लस में। बात करम आज उ टीजर के जो कि अभी कुछ देर पहले रिलीज भइल बा बॉलीवुड भोजपुरी यूट्यूब चैनल पर। गाना के नाम बा पिठैया, होली के गाना बा खेसारी लाल यादव जी, अक्षरा सिंह ई गाना के गौले बाड़े। वीडियो में भी दोनों के जोड़ी बा और अखिलेश कश्यप जी ई गाना के लिखले बाड़े। बॉलीवुड भोजपुरी यूट्यूब चैनल पर आज 11 बजे एक टीजर आयल बा। तो टीज़र तो हमें बहुत ही ज़्यादा पसंद आयल बा, बहुत ही शानदार टीज़र बा। एगो अलग टॉपिक पर गाना लिखल गई बा और अच्छा लागल बा। आप लोगन के कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई। अभी तक ई हल्का सनी झलकी रिलीज भइल बा बिहान सुबह यानी 22 तारीख के सुबह बॉलीवुड भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोग एक फुल वीडियो सॉन्ग देख सकम। जी हाँ, गाना के नाम बा पिठैया, बॉलीवुड भोजपुरी पर रिलीज हुई। अभी आप लोगन के टीजर कैसा लागल इहो कमेंट बॉक्स में बताएं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में एगो नया भोजपुरी खबर के साथे। तब तक खातिर वीडियो पसंद आयल बा तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन दबा के ऑल नोटिफिकेशन ऑन कर दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।